देखते हैं। समर, लोटा धरे हस, कहाँ जात हस? संगवारी मन गणेश भगवान ला आज डुबा देवत हे। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलहू, बेल आइकन के बटन ला क्लिक कर दो। तो संगवारी हो, आज हवे फरहार के दिन, तीजा पोरा जो मनाथे, तेकर आज हे फरहार के दिन। जैसे उपास वाले मन आज ना खाना पीना खाथे, निर्जला उपास रहिथे। त अभी ये बुआ नहीं है, उपास है, बुआ अभी कतरा खात संगवारी हो, ना बुआ? अउ ये बुआ ल कतरा बहुत पसंद है संगवारी हो। अब हमर घर अभी बनाथे कटवा रोटी, पूरी रोटी, अउ अभी वो का का अभी बनने वाला है। अभी का का बनने वाला है संगवारी हो, तेला आगे ब्लॉग में दिखाबो, तो आप मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, अभी हमन ह भोलेनाथ लग जेकर कल पूजा करे हन, तेला लेके बढ़ जात है। अउ मम्मी पूरा पानी ल गिरा डरे संगवारी हो। यहाँ से पूरा बोहा डरिस। ये देख सकते हो संगवारी हो, अभी ठंडा करे बर जावत हन तालाब में। तो संगवारी हो, ये हमर भारी बाबू हरे। अउ ये हमर का तीजा माने बर आए हे संगवारी हो, एकर घर इही कर हे पास में। न रे? अभी संगवारी हो, पानी वानी लोम डालही, तब फिर डाल डरी। दूध असन दिखत हे। ये दे। दे, मैं धर। हाँ। हाँ। एती का करत हे मन ह, एती चाचा हे, दोनों चाचा। एमन बिलाई के संगवारी हो बोला। मैं कदे रहा बिलाई लिख दो। अपन कमेंट में बताओ। हैं? अतना गोरी हूँ तभो ले मैं बिलाई के। अरे समरू, मोट्ठू, हमर घर के भारी बाबू। अरे बोहा डरे संगवारी हो। पूरा हाथ गिरा डरे। चल, हो गया। त बने चल संगवारी हो, अभी हमन ह एदे जात हवन तालाब। अउ एमन ह जनतावासी हरे, एमन ह सब जावत हे साथ में। अरे हमर बुआ खर्रा खावत हे। अबे लइका मन संगवारी हो हमर पारा के। हाय बोलो, हाय, हाय। तो संगवारी हो, आप मन ला वहीं तालाब में जाके मिलथन, अउ जात जात कुछ होही ना एंजॉयमेंट, त दिखाहूँ आप मन ला। चला का जानी। बिल्डिंग कल निकलबो, बड़े बिल्डिंग कल। ए, समर जो है लोकेशन वगैरह बतात हमन ला कहाँ जाना है। ये वाली बिल्डिंग। ये वाली वीडियो। नहीं, नहीं, नहीं करन संगवारी, नहीं, नहीं। संगवारी कुछ होय त आप मन ही बताहू का करे हे, कहीं बिचारी हे पूछे बस हो तेला देखत। नहीं, नहीं, वो ले जात हे मम्मी मन ह। फोटो भी क्लिक करे लगथे संगवारी हो, हमने एक बार थोड़ा हट करे, मुझे भी ना खींचन दे। देख के गिर जाबे। हाँ। खिंचा के संगवारी हो। अउ अभी हमन ह रेंगत रेंगत जात हन, शहर में भी होथे तालाब वगैरह, काबर कि मूर्ति वगैरह ठंडा करे लगथे। अउ एती एक बस्ती हे, आदिवासी मन रहिथे ओमन ला, है ना, हमन कुछ अउ वर्ड के यूज करथन, लेकिन अभी मैं ये सोशल मीडिया में सब चीज ला नहीं बोलों। आदिवासी हरे संगवारी, ओमन ना वही वाला तालाब ला यूज करथे, नहाथे वहाथे। एतिक मन भी नहात होही, उतना पता नहीं है, लेकिन अगर कोई खतम वतम होथे, जैसे छत्तीसगढ़िया मन में नहावन वगैरह जाथे ना, तो फिर वही तालाब के यूज करथे ऐसे। और शीतला तालाब तो हर साइड रथे, ये होती है ना। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, दिखाथन आगे का का। संगवारी हो, ये वाले जो लोकेशन दिखात ना आप मन ला, मतलब बहुत बड़े बिल्डिंग है शायद, आसपास में ऐसन बिल्डिंग नहीं है, बहुत बड़े बिल्डिंग है, ये हमर घर से भी दिखथे। और यहाँ से आने वाला है और गाड़ी मन खड़े। दाऊवाड़ा तालाब, दाऊवाड़ा तालाब कहिथे संगवारी हो, सब तालाब के अलग-अलग नाम रहिथे। टाइल्स फैक्ट्री बता संगवारी हो, टाइल्स फैक्ट्री। Johnson, Johnson baby. थोड़ा सा संगवारी हो, बस पहुँचने वाला हन हमन। संगवारी हो, हमन ना एती मॉर्निंग वॉक भी आत रहेन पहले, मैं तो नहीं आ दादा, मोर सहेली मन सन एक दू घाव आए रहे हूँ। तो वो मन नींबू चुराए रहिस। तो वो मन हा देती ना नींबू फरे रहिस संगवारी हो, क्वार्टर एरिया हरे, तो एती नींबू चुराए। कदे? वो ग्रे नहीं, ये वाले हरे। कदे? अरे हरे ना, ले दे, कहाँ पे नींबू पेड़? ए हरे? अच्छा, ए दे संगवारी हो, नींबू पेड़, इही में नींबू चुराए रहिस। ए काले संगवारी हो, जस्ट अभी ना एती जाबो लेफ्ट साइड, फिर हमन आ गए दाऊ बड़ा तालाब में। अरे मन दोनों झन बातचीत करत हे एकदम। एती कार आत हे, मोला ठोक दी दादा। दूर हटे लगी। तो संगवारी हो, आ गए हन हमन अभी दाऊ बड़ा तालाब में। ये हरे, अउ मैं आप मन ला बताए रहों ना, आदिवासी मन यहाँ नहाथे खोरथे करके। एती जाबो। त एमन ह संगवारी हो नहाथे वहाथे ना, त ए दे अपन कपड़ा उपड़ा मन ला सुखाए उखाए हे। मैं भी तो वही बता रहा हूँ। हाँ, त देख सकथो संगवारी हो, तालाब हरे, बहुत अच्छा लोकेशन हे एकर। वीडियो वगैरह बनाबो का? हाँ। इंचे वीडियो वगैरह, रील्स, मोबाइल वगैरह ला। ए तो। एमन संगवारी हो, सब तीज वाले हरे सर, सब झन बैठे हे, दे आंटी मन भी जावत हवे, सब झन ह। हाँ, वहाँ का ले कर गेट हा। ना समझ। हाँ। दुख लगिस ना, ओती नहीं खुलिस, त ओ वाले संगवारी हो, शॉर्टकट हे ना, त ओती हमन चल देथन, एती थोड़ा सा लेट ओ कर ले खुले, ओ कर ले। ओ कर ले जाबो संगवारी हो हमन ह। तो संगवारी हो, त अब हमन आ गए हन अंदर में, ये समर कती, अउ एती गणेश वगैरह ठंडा होथे तालाब। गंदा हे संगवारी हो, देख शहर के जानथो ना, तालाब वगैरह मन थोड़ा गंदा वंदा रहिथे। यही है, ये दे गंदा हे पूरा तालाब मन ह, ओती साफ हे पानी ह। तो संगवारी हो, ये दे आगे हन हमन तालाब में, और ये दे अभी ठंडा करही मम्मी ह। साइड नहीं कर सको संगवारी हो, कैमरा ला ना हाथ खोर। ये। अरे मैं छू दे यार मम्मी, धर धर धर। देख के पला के। ये जय भगवान। नहीं मामी, डाल दे, डाल दे। ले डाल दे। अरे दे दे ना मम्मी। खाई नहीं खाई रे, चल। अरे सब खा लेथे मन ह। मत दे रे। जय। जय भोलेनाथ। और गणेश भगवान ला तीन बार डुबो। गणेश भगवान आज बैठी संगवारी हो, मन गणेश भगवान ला आज डुबा देवथे। देन I थी। मेहंदी लगाई संगवारी। पूरा होके। ऑडियंस मन दिखत नहीं है, एक झन ऑडियंस वहाँ दे खड़े हैं। अउ संगवारी हो हमर अउ बड़े नहीं धोते। भोलेनाथ हो के ठंडा। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ। यहाँ दे पूरा एती दूध ला दे, दूध ला फेंक दिसे। चल समर नहा, समर। हाथ में लगड़। अरे मम्मी, कल फेंक दूध तो तैर के निकल। मोला कहा फेंक दूध, ते मोला फेंक सकते? हाँ? एक, मोला हाँ के देखते हैं। समर, लोटा धरे हस? कहाँ जात हस? कहीं नहीं जात भाई। देख तो समर। अच्छा आत हस, फोटो मस्त आत तोर। ये संगवारी हो लोकेशन दाऊबाड़ा तालाब के। आप लइका मन कैसे नहा संगवारी हो? कति खत्म होए हो? अउ हमर मोहल्ला में खत्म भी हो गए संगवारी हो, तो नहावन में भी आ हे वो कई झन मन। शायद वो साइड हेवे, देख जूम करके दिखात होवे तो। तो संगवारी हो गए, हमन चल रहे हैं घर, फोटो वगैरह खींच रहे हैं। ठीक है। चलो। दाऊ बाड़ा तालाब ला दारू बाड़ा तालाब कहात रहिसे। ए, संगवार हो, वीडियो बनाए नहीं दे मोला खाली। मैं का करे? और चलो घर। मम्मी, टेम्पो में चलन का? टेम्पो लगा देना रही 10-10 रुपया में। हैं? दाऊबाड़ा तालाब लिखा। दारूबाड़ा तालाब कहात रहिस संगवारी हो। ये मन अलग बिरादरी के, जावा तुमन अलग से। ये हमर गणेश पंडाल हरे, ये हमर मोहल्ला हरे संगवारी हो। आप मन ला हमर मोहल्ला दिखाथों आज। ये दे गणेश पंडाल, पंडेल कहाथे हो, पंडाल। अउ ये हमर मोहल्ला हरे, अउ वो दे वाइट वाले हमर घर हरे। सबसे बेकार हमर घर, ये दे हरे संगवारी हमर घर। और या हमर दादा तो देख ना, ये हमारे पापा जी निकल रहे हैं संगवारी हो। ये हमारा घर। और फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हैं घर में। और हमर घर में देखो का करत हे हमर घर के आदमी। ये मन संगवारी हो नहीं जान की सेती मोबाइल वोबाइल चलात, वहाँ सूते साते हे दादा। संगवारी हो, अभी हमन जावत हन मार्केट। और ये दोनों बुआ झन भारी चलत हे, दोनों बहिनी हे। और हमन जात हन मार्केट संगवारी हो, अभी। हमन दोनों बहिनी, हमन दोनों बहिनी। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में और दिखाथन मार्केट। तो संगवारी हो, अभी हमन आ हवन सोनार दुकान में, जिहाँ हमन ह कुछ सामान ले बर आ हन। बैठे बुआ मन ह सामान ले बर संगवारी हो। और अभी हमन जाने वाला हन लक्ष्मी मार्केट बोल सकते हैं। और ये एती रोड वोड एती से भी जा सकथन मार्केट, लेकिन एती से नहीं जान, हमन ह एती से जाबो। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन मार्केट के अंदर। ये देखो, ये हा दे बिल्डिंग ला दिखात, कतका ऊंचा हे। एकर ले ऊंचा तो साले वो राधिका नगर के घर, वो हे। आप मन ला दिखाओ संगवारी हो, राधिका नगर के वो जो बिल्डिंग रहिस, वो सबसे ऊंचा हे। ये मन पता नहीं का ले बर जात, हमन ला कुछ पता च नहीं हे। ये मन ह रेंगत जात हे, हमू मन एकर पीछे पीछे रेंगत जात हे न रे। देखो संगवारी हो, कपड़ा के एक से एक कलेक्शन, नान नान लइका मन के बैगी पैटर्न भी हेवे। ये देख, ये दे संगवारी हो, क्या मस्त सुंदर सुंदर कपड़ा, कुर्ती, पूरा हमर संगवारी हो, अभी हमर घर स्टार्ट हो गए हे खाना खाना, पूरा ऑल सब झन। हाय संगवारी। संगवारी हो, अभी हमर घर इसने खावत हन हमन, पूरा चावल, सब्जी, सब चीज, पानी वानी निकाल के एक साथ, कोई उठे मत लगे तेकर सेती। नमक तकलीफ नहीं होवत कोनो ला उठे बर। खुद खाओ, खुद निकालो, यहाँ बफर सिस्टम चला। और हमर घर संगवारी हो अभी ये आलू भुजिया अउ पीछे कर सकते। ये बनत हे। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग अतना ही। उम्मीद है नेक्स्ट ब्लॉग के साथ। कैसे लगिस हमर ब्लॉग, कमेंट करके जरूर बताओ। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।